बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। 6000 तांडेम जाताणी, भोग लगाताणी, दी-दी वणा, चार-चार वणा, पाच वणा जाताणी, तम ओळखते नु संदेश चव्हाणेन? कोण कोण ओळखच? ओळखच? पण वो सेवाभाया जे काम कोनी किदो, वतरा मोटो महान कार्य वो संदेशेर सुद्धाच बेन काई? हव रे, हव। करताणी वहिवाट नाही भुलायचा करताणी हमारो महाराष्ट्र सुप्रतिष्ठित बाल गोरगावण्या करताणी जे महाराष्ट्र हमार जे मीटिंग भरावच 300-400 लोक बाई। से महाराष्ट्र माईती। म एकलो कोनी केरो, अभिमानी शोकांतिका कोनी केरो, एक गर्विती केरू छु। अभिमानीती केरू छु। मन कतत एक हुरूप आव जावच की हमारो एक छोरा कतरी हमारी वात सांभळताणी यार महाराष्ट्रमा जर वो नाम मोठो वे सकच, जर हमार 400-500 लोकूर मीटिंग होच, मीटिंग फक्त पेलो अर्जुन उपकराचा। अर्जुन, तार गुण गो। गावण्या करताणी एक कोमल वाणी माईती, महाराष्ट्र माईती पेलो करताणी हम ओन हुनांग कराचा। आवडी ताकद, अत्री हुनर ओर माई छ। आणि हाई शिकवाडी जे शिक्षण छ काई, ये रस्ता छ काई, ये रस्ता पती चालेरो काशीनाथ नायक आणि संदेश व्यास शिकायच। करताणी हाई वाट न भुलायच्या करताणी ओर करते हमार गावण्यान 251 रुपया दच। धन्यवाद। सेवाभाया सद्बुद्धी दो, अशी कार्य पद्धत चालतू राहायच्या करताणी ओन सद्बुद्धी मळ। और साथोसाथ आसाराम प्रभु राठोड़, ये हमारो भाई, हम दोई शिकते ते सोबत। अब केम हमारो इतिहास मालम हेणो का नहीं हेणो। हम पाचवी रा सोबत। आजी मार सोबती काई एक दुसरो एक आसाराम, एक बळीराम। हम दी तीन सोबतेन रा, पाचवी रा शिकेन, सोबतच रा हम। जन हमार ओळख कमी र, फक्त गोरमाटी करताणी, पण भावकीकरण मालम कोनी। भावकीकरण कना मालम होय, शिकवाडीम जन काम करेन लगो काई, जन मालम पडो की आपण बी कतरी भावकी छ करताणी आता। म नेणावच, ये बी नेणावच। बादेम मालम पडो हमार कतरी लोहीर नातो छ करताणी, येने सामती सुद्धा। और साथोसाथ पवन सुभाष राठोड, मन वाट हमार भतीजो दिखावच। येने सामती सुद्धा 51 रुपया दच, आसाराम भ्या सामती 101 रुपया। ओ दिनच सद्बुद्धीती सेवाभा आजी ओने सद्बुद्धी द, हाई प्रभु काकार कार्य सतत चालू करताणी ओने सेवाभा सद्बुद्धी द आणि आंगेर कार्यान सुरुवात करा। वहिवाट भुलागी करना। तांडो तांडा पुदा गो संदेश आहे। हे भारत बुद्धि देश। वा, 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 वा। तांडो तांडा पुदा गो संदेश आहे। अरे भाई वा। हे भारत बुद्धि देश। हमार फुल टाइमर छ। हाँ। एकेर नाम राजू छ, एकेर नाम रवि छ। वा, वा, वा। वनेन कळवाटा आहे, मार समाज डुबतो जारो छ। मार समाज दिशाहीन हेरो छ। हाव रे, हाव। मार समाजेन समाळेवाळो कोई छेचा। जरूर। जसो जंगलेर माई लाही तितरेर कोई वाली छेचा। छेनी, छेनी। वसो मार समाजेर कोई वाली छेई समाळेवाळो। छेनी रे, छेनी। देखो, 20 वर्षी आंगा आपणे समाजेन कोई हानू ढूस समजते ते। हावा, हावा। जिस टाइमेन आपणे कन संघटन तयार वेगो। हाव रे। गोर शिकवाडी नामेर चळवळ आणि गोर सेना नामेर संघटन तयार वेगो। जरूर। जन जन आपणे गोर उपर अन्याय अत्याचार वच, जन वत संघटना हजर वेजावच। हा। समाळेवाळो तयार वेगो नी? जरूर। सांभळते हो ना, येणु तो कमीत कमी सांभळते तो हेणु। समाजेर खूप काई हाल येते। समाळेवाळो कोईच कोनी तो। जसो जंगले माईर सस्या आला ती तरच वोन कोई मारलं, कोई खालं। जरूर। भुंज भांजन खालं, वोर पतो कोनी लागतो तो। कोनी रे, कोनी। तमार हमार गत छ भिया। वा, वा, वा। संघटितेर काळेर गरज छ, संघटित काळेर गरज छ। हाई कलयुग छ। जरूर। ये कलयुगे माई जो संघटित रिये, ऊ सारी हासिल कर सकच। तमार हमार होना इति देखेच आपण आरक्षण मुद्दार माई। मराठा समाजेर आरक्षण, मराठा समाजेर आरक्षण दिटे तम। एकलो जरांगे आंदोलन किदो, समाज पुटे लाडतीलो। संघटित येताणी जे वात मळायेर छ, छेचा वोई मळालिदे। जरूर। मळालिदे नी। पण तम हम भी सुद्धा ये विचारे पर गौर करेन चाय। ये विचारे ते एकत्र आयेन चाय। अरे, जर हमार समाजेर हक्केवर आवाज आवच, हा। हमार अधिकारेर काम आवाज आवच, तमार हमार घरेर काम छोडताणी सुद्धा रस्तान आयेन चाय। का की तमार हमार बाल बच्चार भविष्य। वा रे वा। अब आरक्षण मळो हमेन काई फायदो छ काई? पण हमार आयेवाळ जे पिढी छ, हमार जे भविष्य छ, एर माई चेनेर फायदो है। जरूर। आपण के सारू कमारेचा? तमार हमार बाल बच्चा सारू। हाव रे, हाव। करण मेल जायचं। करताणी केच भिया। लाई ती तरेरो कोई छेनी वाली रे। समाजेरो कोई छेनी वाली रे। आहो, वो टाइमेन हमारी याडीन सपनो पड़ो। हा। हमारी याडी हुनांग प्रश्न पड़न लगे। अरे, हा। मन समाजेरो कोई वाली छे? छेनी, छेनी। कोनी का? हा। जसो जंगलेर माई लाई तितरेर कोई वाली छे, वो मार समाजेर कोई वाली छे करता हमारी याडी धावले माई केरीच, आक्रोश करन रोरीच। जरूर। सुईच बगी काळजेरे माही रे। याडी धावाले मारो ई सुई। ए सबगी काळजेरे माही रे। याडी धावाले मारो। ए तांडेरा कोई छेनी वाली रे। ए तांडेरा कोई छेनी वाली रे। सडक डांबर छे। अरे भाई भाई। ए तांडेरा कोई छेनी वाली रे। वा, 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 वा। सडक डांबर छे। ए तांडेरा कोई छेनी वाली रे। ए सडक डांबर छे। ए तांडेरा कोई छेनी वाली रे। ए सडक डांबर छे। अशा प्रकारती हमारी याडीर हुनांग प्रश्न पड़े। हमारो तांडो कसो बसो तरी बसगो, एकी जागे पोसापत करनाके। जरूर। ओन आयेन रस्ता छे। हाव रे, हाव। डांबर छेचा। तमार तांडेम घणे दनेन होय आबाल दिटो छु म। घणो भारी रस्ता छ हमारे। तांडेन समायवाळच कोई छे? छेनी? कोनी का? छ, छ, छ। अभिषेक खतम होयच कालेन। एवढी तिला ती टेकडा समाळ रोज पडती, ओवडी काय गड्या बापरा भ्या समाळ। छ, छ, पर एक बारक्या छोराच पाटी। काच ये हाल छ आपण। आपणे पर खूप काही मोठो अन्याय है मेलोच। तमार हमार गोरमाटी कस तरी पेट पोसे सारू। हाव रे, हाव। वस गोर वसगे तांडेरे माई रे। ए हो। कसे कसे मांडा तो मांड दिने। पियेन पाणी छे। वा, वा, वा। गोर वसगे तांडेरे माई रे। वा रे भाई वा। पियेन पाणी छे। गोर वसगे तांडेरे माई रे। खर कंडिशन छ। हाव नी। तांडो तो वसगो। हमार बाप दादा बसार दिने। हाव रे हो। तो छेचा। पण पाणी पेन सुद्धा छेचा। तमेन तळाव छ, पण अंगाडी कोनी येतो नी। कोनी, पाणी छ भरपूर जो ने। कोनी का? देख, अतरा हाल गोरमाटीर भेटते की पुस्तागण छी वो कष्टे माईती गोरमाटी। हाव। ते ठिकाणे पायच। वतरा 70, 75, 80 वर्षेरो काळ भोगताणी गोरमाटी तमाम परेशानी करताणी आते लोक आयचा। अतरा करेर बादेम सुद्धा शाळा छेई तांडेर माई रे। लखणी भुलाई साता भाई। वा, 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 वा। शाळा छेई तांडेर माई रे। अरे भाई, भाई। लखणी भुलाई साता भाई। शाळा छेई तांडेर माई रे। ए लखणी भुलाई साता भाई। शाळा छेई तांडेर माई रे। ए लखणी भुलाई साता भाई। कसे बसे तांडा मांड दिने, शिक्षणेर व्यवस्था छेई। करताणी तमार हमार तुझ्या पर कच चाले, साटा तोडेन। हाव रे, हो। लखणी भुलागी। समाज आजी होटावगो। जरूर। साटान जारेच। वो जातानी लारेर जे पिढी छिजा पर वने सोबतेन जावच, वरपर रेच, शिक्षणेर परिणाम हेरोच। हा। थोडसे विचार करे गरज छ। जेन काहीच छेई खेत खेतारी लार, वो जायचा साटा। जेन खेत खेतारी छ, खेतेम कष्ट करो, राबो, आता शिक्षणेर व्यवस्था होच, छिजा पर साम ध्यान दो। हाव रे, हो। आयवाळे क्रांतीर गरज छ। कोनी का? नाळी नाळी मलकेर माई रे। बानो बोली भुलाई। हे भगवान। शिक्षणेती वात जतन होत। शिक्षण न रो वात जतन हेनी। कथा जे वाचेल पुस्तक, त्याचं सुधरेल मस्तक। बरोबर। पुस्तक वाचे तो मस्तक सुधरत। लखणी शिक्षणच लखे कोनी, तो पुस्तक काही वाचा। नाळी नाळी मलकेर माई रे। ए हो। ए बान बोली भुलाई। नाळी मलकेर माई रे। ए बान बोली भुलाई। ए नाळी मलकेर माई रे। ए बान बोली भुलाई। कोनी का? आपण लखणी भुलागी। जरूर। से वाट भुलागी। करतानी 1857 उठायेर माई। वा, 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 वा। मोठो युद्ध वेगो। हाव। भारत स्वातंत्र्य सारू। 1857 उठायेर माई, 1862 उठायेर माई, तमार हमार गोरमाटी घणे शहीद वेगे। जरूर। देशे सारू। पण हमारो कती इतिहासेर माई नाम छेचा। कतीच इतिहासेम नाम छेचा। अन सेर जर पेलो जर कोई शूरवीर, ये भारतेर माई, वो ब्रिटिश सोबतीन जर कोई लढाई कीदो नु, हाव। तो तम हम गोरमाटी कीदे सारे। हाव रे, हाव। पण हमार इतिहास लिखित छेचा, मौखिक छ। लेंगी लढी हवेली 30 साखी साखरे मा हमार इतिहास जपो होयच। जरूर। हम लखान हमार सोबतीन बेईमानी कीदे लोक। वा, वा, वा। कलम कसाई लोक हमार सोबतीन षड्यंत्र रचे। ये समाजेर इतिहास जर लखन मेल द्या, तो ये देशेरो राजा बन जाय, ये देशेरो चलायवाळा बन जाय। हम देश चलायवाळा छे ते अंगाडी। हाव रे, हाव। हमार नाम कराई होना गाय देने कोनी। कोनी आय देने। याडी भेने अतरा कष्ट पडो। जरूर। अतरा भोगणो पडो। काई कच, घटी पिसुये बाई फोडा पडे। मोड मोड सल मारो गोरूर राजवाई। करा? म्हणजे का? कोनी का? हा। अंगलाई म्हणू बाई, मोगलाई म्हणू। ए अंगलाई म्हणू बाई, मोगलाई म्हणू। अंगलाई म्हणू बाई, मोगलाई म्हणू। ए अंगलाई म्हणू बाई, मोगलाई म्हणू। ए देशेरी चाबी मारे हात दे जाणू। वा, वा, वा। ए देशेरी चाबी मारे हात दे जाणू। देशेरी चाबी मारे हात दे जाणू। ए याडी वो टाइमेन गीत लिदी। काई केला, अंग्रेज मर जाणू, मोगल भी मर जाणू। काई केला, अंग्रेज भी मरणू, मोगल भी मरणू, ये देशेर दिल्लीर जे चाबी छ मारे हात रे जाणू। मार हातेम दे जाणू करन केला। जरूर। वर वर आता हमारी याडी भेन काई गीत लिदी? काई कीदी? काई? सासू मर जाणू बाई, अरे। ससरो मर जाणू। ए सासू मर जाणू बाई, ससरो मर जाणू। सासू मर जाणू बाई, ससरो मर जाणू। ए सासू मर जाणू बाई, ससरो मर जाणू। करा जोडी वर। अन हमार जे याडी भेन कुणसो गीत जोडी? इंग्रज मर जाणू, हा। मोगल मर जाणू, अन वो देशेर चाबी हमार हातेम दे जाणू। पण वरले वर काई मॉडिफाय करना की। जना हमारे विष्णु महाराज भी काई वात के, कोनी का? हा, हा। मीराबाई घटी पीसी केला वो अमर वेगी। कोण केला अमर? मीराबाई। जनाबाई। जनाबाई। अरे, ये तो आबीर वात छ। पण हमारी याडी करा घटी पीसी, हातेन फोडा आवगे नी। हवनी, हवनी। जनार वात हमारी याडी के मिली, तो वरली वात छ। हमारो इतिहास इसवी सन पूर्वी 7000 वर्ष। हा। एक दोन कोनी तो जना हमारो इतिहास मोटो छ। अरे वा वा। इतो तो 17व्या शतकेर कालखंडेर वात छ। मीराबाई, तुकाराम महाराज, ये जे छ, ये 17व्या शतकेम, 16व्या शतकेती वर, 17व्या शतकेर इतिहास छ वनेरो। आपण जो इसवी सन पूर्वी छ, हातेन फोडा आवेगे घटी पीस पिसन, जन इंग्रज हमा पर अन्याय अत्याचार किदे, जन हमारी याडी गीदे माईन की घटी पिसू पिसू। हाव रे। मोगलाई मरणो बाई, मोगलाई मरणो, ये देशेर चाबी मार हातेर माई दे जाणो। आवडा मोटो विचार संकल्प तमार हमारी याडी भेन केन चलेगी, पण तम हम वो वाते पर ध्यान कोनी दिने। कोनी। करतानी केच। जरूर। गोरमाटी चालेनी सेवा बिना। वा, वा, वा। सेवा बिना रे याडी बिना। ए गोरमाटी चालेनी सेवा बिना। सेवा बिना रे याडी बिना। ए गोरमाटी चालेनी भाया बिना। ए भाया बिना रे याडी बिना। गोरमाटी चालेनी सेवा बिना। सेवा बिना रे याडी बिना। ए गोरमाटी चालेनी सेवा बिना। सेवा बिना रे याडी बिना। ए गोरमाटी चालेनी सेवा बिना। सेवा बिना रे याडी बिना। गोरमाटी चालेनी भाया बिना। भाया बिना रे याडी बिना। गोरमाटी चालेनी सेवा बिना। सेवा बिना रे याडी बिना। गोरमाटीरी चाक छ सेवालाल महाराज आणि याडी महाराज। जरूर। ही गाडी चलावतो आपण। हाव रे, हा। जन विष्णु महाराज भाई भाई घणो मस्त गीत भजन भो। अरे वेलो कळे रे कली रे माई। वा, वा। ए भाई भाई लढ रे गली रे माई। हा। वेलो कळे रे कली रे माई। अरे भाई भाई। समझ लो। ए भाई भाई लढ रे गली रे माई। ए वेलो कळे रे कली रे माई। भाई भाई लढ रे गली रे माई। वेलो कळे रे कली रे माई। भाई भाईरो एक विचार रेचा करतानी हमार भतीजो जीवन सुभाष राठोड, नंगारा वादक, येने सामती गावण्यान 51 रुपया दच। सेवा भाया सद्बुद्धी हाई कार्यान आजी डबल ताकद करतानी। अरे चले गो रो भिया वो रामेरो राज। वा, वा। घणे लोक राज घ्या आपण। पण हरद करायचं आपण। चले गो रो भिया वो रामेरो राज। युग बदल गो हरदयावा। घणे युग चले गे, तरी वो रामेर राज तमेन हमेन हरदाव। चले गे रो गोरो भिया रामेरो राज। युग बदल गो हरदयावा। चले गे रो भिया वो रामेरो राज। युग बदल गो हरदयावा। चले गे रो भिया वो रामेरो राज। युग बदल गो हरदयावा। ए रावणेरो नाम ले तू छूट चला जा। वा भाई। वो भी मनक्याच करतो। आपण कसा की ये भारत भूमी पर पेलो मोठो राजा वेतो। 33 कोटी देव ओर हातेर मा येते करन कसा। हाव रे, हा। कोनी का? ए रावणेरो नाम ले तू छूट चला जा। वा भाई वा। एक ने कने मा हरदयावा। तेरो पहले ऊ कली रे माई। भाई भाई लड़ा रे गली रे माई। तेरो गलो रे गली रे माई। ए भाई भाई लड़ा रे गली रे माई। अरे समजावा कुण से बोली रे माई। लड़ा रे गली रे माई। समजावा कुण से बोली रे माई। ए भाई भाई लड़ा रे गली रे माई। गली माई छेनी रे प्रेमाची बाळा। वा भाई वा। ए दूर वेळ अब लागली वेळा। खटकन भाई भाई वर पर बेजाव। ये खेलवेर गे मैं। ए करतानी तोलार बलाव माई वाळा। ए वेरो कलड़ो ए गली रे माई, भाई भाई लड़ा रे गली रे माई, वेरो कलड़ो ए गली रे माई, ए भाई भाई लड़ा रे गली रे माई। ए वेरो कलड़ो ए गली रे माई। ए भाई भाई लड़ा रे गली रे माई, वेरो कलड़ो गली रे माई। ए भाई भाई लड़ा रे गली रे माई। अशा पद्धतीती भाई भाई एकी चाय करतानी हमारे विष्णु महाराज जन केन चले गे। पण ये जगेर पुटे पर तमार हमार सरीक, तमार हमार माईती असे महान युग पुरुष, तमार हमार तांडे माईती हमार काकाश्री ये तांडेन वहिवाट निर्माण करन चले गे, रस्ता दखाडन चले गे, वो रस्ता पर तमेन हमेन जायच। जरूर। जसो बंजारा समाजेर माई वसंतराव नाईक हेन चले गो, वो नाईकी आपणे तमेन हमेन देगो, वो नाईकी चलाय सारू तमेन हमेन वो रस्ता चालेरच। हाव रे, हा।